presented by Ambe Films Record. उड़ीसा में घाट गइले माई हो घटनावा। उड़ीसा में घाट गइले माई हो घटनावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। केतना के सुन भइले घरवा गानावा। केतना के सुन भइले घरवा गानावा। केतना के लिए दिहलू माई हो तहजनावा। केतना के लिए दिहलू माई हो तहजनावा। सब कोई जात रहे अपन सहरिया। के रहलक गेलै माई हो नजरिया। हे माई सब कोई जात रहे अपन सहरिया। के रहलक गेलै माई हो नजरिया। कौन दुश्मन पल गए माई हो पहला नावा। कौन दुश्मन पल गए माई हो पहला नावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। सोचल सपनमा माई रहले अधूरा। सबका नजर से माई हो गइले दूरा। ए माई सोचल सपनमा माई रहले अधूरा। सबका नजर से माई हो गइले दूरा। बबलू सूरज कारे तोहरे बंगानावा। बहबू बबलू कारे तोहरे बंगानावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। के ताना के चहल गइले माई हो तहजनावा। Ambe Films Recording Studio, Gaya।